अमिताभ बच्चन आप सबका स्वागत करता हूँ कौन बनेगा करोड़पति में। रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है शहंशाह। और आपके मया दुलार, पाँव परत हँव डोकरी दाई। तो चलो, बहुत सारे फिल्मी हीरो के आवाज भी मैं निकालता हूँ, तो फिल्मी हीरो के आवाज कुछ सुनात हँव। जॉनी लीवर ला कोन कोन जानथव? अउ अमरीश पुरी ला कोन कोन जानथव? एक दिन के बात हे, जॉनी लीवर के घर म लइका हो रहे। जॉनी लीवर के घर म लइका हो रहे, जॉनी लीवर अपन पिक्चर के शूटिंग म चल दे रहे। तो जॉनी लीवर के ओखर बाई ह घर ले फोन लगा रहे, जॉनी लीवर ला कहत हे, सुनो जी, घर म लइका होए हे, छट्ठी वट्ठी करना हे, घर आ जतेव। तो जॉनी लीवर कहत हे, घर म लइका होए हे अउ लइका के रोए के आवाजे नइ आत हे। तो ओकर महतारी जबरदस्ती लइका ल चिमट के रोवावत रहे अउ लइका रोवत रहे। कइसे रोवे बताओं? जॉनी लीवर ल फिक्स होगे, घर म लइका होए हे। जॉनी लीवर छुट्टी मांगे ला अमरीश पुरी में चल दिस। अमरीश पुरी में जाके जॉनी लीवर का कहत हे, रे बाबा, रे बाबा, मेरे छोटे छोटे बच्चे रे बाबा, मेरे बच्चे भूख रे बाबा, मेरे छोटे छोटे बच्चे रे बाबा। अमरीश पुरी के दिमाग खराब होगे। तभे अमरीश पुरी का कहिथे, अरे बेवकूफ, तुम्हें कितनी बार कहा है, घर में कोई काम हो तो खुद ही निपटाओ, मैं तुम्हें छुट्टी नहीं दूंगा। अरे भाई, घर में बच्चा हुआ है, मिठाइयाँ बांटो, मिठाइयाँ। अच्छा लगे तो एक बार जोरदार ताली बजाओ तो। अउ गांव ले कतका झन मन हो, शहर में रहइया, गांव में रहइया कतका हो? का हे, आजकल के जमाना खराब हे। हर आदमी गांव के ना 1 किलो के पाउडर, शहर वाली मन 1 किलो के पाउडर, 1 किलो के लिपस्टिक, ये सब लगा लगा के एकदम गोरिया गोरिया दिखथे। आदमी मन ह गांव के रौनकता भुला जथे। तो उंखर मन के लिए मैं एक ठो शायरी लिखे रहे हूँ, मैं यहाँ कहे रहे हूँ, अरे कोन कहिथे शहर के टूरी मन के गुदुल गुदुल गाल अउ लंबा लंबा बाल रहिथे। अरे कोन कहिथे शहर के टूरी मन के गुदुल गुदुल गाल अउ लंबा लंबा बाल रहिथे। अरे एक बार गांव आके तो देख संगी, गोबर फेंकने वाली टूरी भी झकास रहिथे, गोबर फेंकने वाली टूरी भी झकास रहिथे। आइए, हमर वो जमाना के जुन्ना गाना हे, हमर दाई मन के जमाना के। कौन सा गाना हे? हाँ, दूध लेहूँ मन गहिन टूरी, मोर गाँव आए दूध लेहूँ, ये दूध वाली। जब मोर सांप ओरिजिनल दूध ला पीथे ता सान सान करथे, अउ जब नकली दूध ला पीथे ता शांत बइठे रहिथे, ये दूध वाली। हाँ, दूध लेहूँ मन गहिन टूरी, मोर गाँव आए दूध लेहूँ। ये गाना बहुत सुनत रहे सुबह, सब झन सुने हो नहीं? कौन कौन सुने हो? आनी बानी के जुन्ना गीत अउ संगीत सुनत रहे। तो आवो, एक बार जुन्ना गीत ले हट के नवा गीत के ओर चलथन, ओकर बाद आप मन ला सुनाबो। जो रास्ते का कांटा बने उसे जमाने में लटकाओ, जो गलियों में शक करे उसे चौराहे पे झड़काओ, जो अपना सच्चा दोस्त हो उसे टमाटर की चटनी चटाओ, और हो जाए किसी से सच्चा मोहब्बत मेरे यारो, तो पहले उसके सहेली को पटाओ, पहले उसके सहेली को पटाओ, पहले उसके सहेली को पटाओ। एक बहुत ही खतरनाक हमर बॉलीवुड के हीरो सन्नी देओल, ओकर एक विशेष डायलॉग हे, घातक फिल्म के वो डायलॉग हे सन्नी देओल के। मैं सन्नी देओल के आवाज में वो डायलॉग सुनात हूँ। ओए, ये मजदूर कहाँ था, कहते हो? लोहा पिघलाकर उसका आकार बदल देता है। ये ताकत खून पसीने से कमाई हुई रोटी की है। मुझे किसी की टुकड़ों पर पलने की जरूरत नहीं। तू चाहता है मैं तेरा कुत्ता बन के रहूं? तू कहे तो भौंकूं, तू कहे तो काटूं, कात्या! अच्छा लगिस तो एक बार जोरदार ताली बजाओ। और प्यार करने वाला मन के लिए अजय देवगन जी एक ठो बहुत बढ़िया शायरी लिखे रहिसे अजय देवगन के आवाज में। हवे तो अपने लिए लूटा, हवे तो अपने लिए लूटा, गैरों में कहाँ दम था, मेरी कश्ती वहाँ टूटी, जहाँ पानी कम था, जहाँ पानी कम था। अच्छा लगिस तो एक बार जोरदार ताली बजाओ। अमिताभ बच्चन आप सबका स्वागत करता हूँ कौन बनेगा करोड़पति में। रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है शहंशाह। और अब भाई साहब, हमने एक गाना गाया था, और जिसकी बीवी मोटी उसका भी बड़ा नाम है, अरे सोफे में बिठा दो, गद्दे का क्या काम है। और अब भाई साहब देखिए, हमने आपके लिए गाना गाया, हमारे लिए तो तालियां बनती है। हमर पंडित शिव कुमार तिवारी कका कहे हे, राम बाई, बताओं का कही जानथस? बता ना। दगाबाज हस दगा दिही, कभू तो पाहूं मौका। दगाबाज हस दगा दिही, कभू तो पाहूं मौका। तब बताहूं तोला जानी, कइसन हवंव मैं डउका। हमर माही जी के लिए एक बार जोरदार ताली बजाओ। प्यार मोहब्बत इश्क विश्क दुनिया में सब बदनाम हे। आजकल के प्यार मोहब्बत बिल्कुल नहीं करना चाहिए, खास करके आजकल के टूरी मन से प्यार बिल्कुल नहीं करना चाहिए। आदमी ला सिर्फ धोखा मिलथे, दर्द मिलथे, काबर के आजकल के टूरी मन चाट गुपचुप खावत हे अउ गाय गरुआ कस मोटावत हे। सही बात हे कि नहीं? आजकल के टूरी मन चाट गुपचुप खावत हे, गाय गरुआ कस मोटावत हे, फैशन ला देखबे त मारवा क्रीम पाउडर लगावत हे। धरे हे बड़े बड़े मोबाइल, धरे हे बड़े बड़े मोबाइल, अउ बैलेंस बर जोजियावत हे, अउ नहीं भराबे त भगवान कसम मरत ले खिसियावत हे। टूरी मन स्कूटी ला धर के वो बछरू कस मेछरावत हे, अइसन इंखर नखरा संगी हो तभो सरकार आरक्षण ऊपर आरक्षण खोलावत हे। लेकिन आजकल के टूरा मन भी कम नहीं हे, एक झन नहीं, दू झन नहीं, चार चार पांच पांच झन चलावत हे। ओमन ला मैं बता दंव, जेन पहली बार प्यार करथे ओला लड़कपन कहिथे, जेन दूसरा बार प्यार करथे ओला दीवानापन कहिथे, जेन तीसरा बार प्यार करथे ओला पागलपन कहिथे, अउ जेन चौथा बार प्यार करथे ओला कुत्तापन कहिथे। इसीलिए मैं कहता हूं कि लड़कियों का हंसना अदा है, अदा है, अदा है। जो उसे देखकर प्यार समझे वो गधा है, गधा है, गधा है। फुल खुशी के माहौल छाए ना। एक बात अउ बता दंव, जेन टूरी समझथे अपन आप ला करीना कपूर, जेन टूरी समझथे अपन आप ला करीना कपूर, ओही ला मिलथे दरुहा ससुर। एक बार जोरदार ताली बजाओ फिर। आवो, नीलकमल वैष्णव जी की जीवन गाथा के साथ आप सबको जोड़ें। नीलकमल वैष्णव की आवाज में एक ऐसा गीत और संगीत आया जो हर बार लोगों के दिलों में छाया। आइए सुनते हैं। अब सीधा प्रसारण करवाहूं चंदा रे। नीलकमल वैष्णव की मधुर आवाज, दिलकश भरी अंदाज में सुनते हैं। अब सीधा प्रसारण करवाहूं चंदा रे। नवा नवा वीडियो देखे सुने बर हमर यूट्यूब चैनल जय प्रकाश क्रिएशन ला सब्सक्राइब करव। धन्यवाद।